તો ફ્રેન્ડ આજની આપણી ફૂડ કોર્ટ ની સફર માં બ્રેકફાસ્ટ સ્પેશિયલ રેસીપી શીખવાડવા માટે આપણી સાથે જોડાય છે શ્રી ટ્રીટોટેલ હોટેલ ના શેફ ગૌતમજી તો ચાલો તેમને મળીને પૂછી લઈએ કે તેઓ આજે બ્રેકફાસ્ટ સ્પેશિયલ માં શું બનાવવાના છે હેલો ગુડ મોર્નિંગ શેફ ગુડ મોર્નિંગ હાઉ યુ ફાઈન શું બનાવવાના છે આજે તમે આજે અમે બ્રેકફાસ્ટ મે બનાવીંગે લેમન ઓટ્સ મિલ લેમન ઓટ્સ મિલ મેલ ओके तो આ रेसिपी नी सो स्पेशलिटी सर स्पेशलिटी यही होगा कि ये जो बच्चे लोग कभी खाने ओमिट कर देता है अगर आप लेमन के साथ में उसको जॉइन करके खाते हैं तो लेमन जूस डाल के या लेमन क्रश डाल के तो उसमें क्या होता है बच्चे लोग उल्टी नहीं करेगा okay. ये स्पेशलिटी होता है और डाइजेस्ट जल्दी हो जाएगा और कभी वो उमिट करना होता है तो उमिट नहीं करेगा okay. यही स्पेशलिटी है इसका okay.

तो पहला से तो भी पहले आपने सबसे पहले हम ओट्स को हीट करेंगे उसके बाद में उसको रिटर्न हम बैग रख देंगे और उसके बाद में दूध को गर्म करके फिर ओट्स पर जॉइन करेंगे उसके साथ में तो आप देख लीजिए तो पहला ओट्स ने ड्राई रोस्ट कर ही लेवाना है। हाँ, उसके बाद में आप इसको थोड़ा सा मूविंग करें मतलब हिला के ताकि हर जगह पे कोई जगह कम ना रहे कमी ना रहे हर जगह पे रोस्ट हो जाए ठीक है फिर हम उसको कितनी बार फिर भी है जस्ट वन मिनट एक मिनट के लिए आप इसको थोड़ा रोस्ट कर देंगे okay. फिर बाद में ये आप थोड़ा ड्राई जैसा हो जाएगा और आप जब दूध के साथ में उसको ज्वाइन करेंगे तो अलग अलग रहेगा ये जो तिकी हो जाता है ना वो नहीं होगा okay. और खाने में बहुत अच्छा लगेगा

ओके કેટલું લઈય છે દૂધ દૂધ આપણે લેંગે 150 ગ્રામ ઓકે અને કેવું દૂધ લેવાનું હોય છે આમાં ફુલ ફેટ મિલ્ક લેવાનું હોય છે કે નોર્મલ દૂધ નોર્મલ મિલ્ક લેનેગા ફેટ સિસ હમ યુઝ નહી કરે કરીશું કારણ કે इसमें बच्चों को बहुत પ્રોબ્લેમ ખડા હતા પ્રોબ્લેમ ઓકે અને આપણે અત્યારે 150 ml દૂધ લીધું છે તો એની સામે ઓટનું પ્રમાણ કેટલું રાખ્યું છે ઓટનું પ્રમાણ 100 ગ્રામ રાખવાનું ઓકે थोड़ा ड्राई जैसा होगा अगर ड्राई चाहिए जिसको लिक्विड चाहिए लिक्विड कर सकता है ऐसी कोई बात नहीं है अगर पचास ग्राम डाल तो वो भी डाल सकते हैं आप वो डिपेंड करता है आप किस तो तरह से मतलब बच्चा कितना साल का है उस हिसाब से आप उसको यूज कर सकते हैं कि थोड़ा ड्राई भी ले सकते हैं या तो थोड़ा लिक्विड भी कर सकते हैं ओके એટલે ફોર્મ હોય એવી રીતે આપણે પ્રમાણ રાખી શકાય सकता है इसके बाद में हम शुगर ऐड करेंगे हल्का सा ये ज्यादातर ये यूज नहीं होता है शुगर क्योंकि बच्चे लोग कभी खाता नहीं है ना सुई होता है तो खा लेते हैं

दूध आप स्लो स्लो फ्लेम फ्लेम पर गरम आ, स्लो फ्लेम पर गरम पर और गरम है तक गरम करवा कर है है ना कितनी तो करवाना ये जस्ट तक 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 आपको सकता इसको जल... जब तक आप मसाला डाल मतलब जो इंग्रेडिएंट्स हम डालेंगे वो तब तक जितना हीट हो जाएगा, ठीक ओके। और डालना

जो रोटी हम लोग पका के खाते हैं और ओट्स उस स्पेशली उससे बनती है जो बच्चे के सेहत के लिए या तो कोई उम्र वाला आदमी हो जो खा नहीं पाते हैं जो बचपन की पैंसठ के आसपास हो जाता है जो खा ले उनके लिए भी ब्रेकफास्ट के लिए बहुत बढ़िया रहता है ओट्स okay. तो आप सभी जानते हैं कि ओट्स क्या होता है आते हैं रोटी बनाते हैं हम जो गेहूँ की रोटी उससे बनती है ओट्स ओके okay, तो, thi, तो okay, आप से गौमाती बनती हो है और कहवाई है कि ओट्स थी डाइजेशन सिस्टम जो है है पण खूबज पावरफुल रहे छे पावरफुल रहे छे માટે આમ પણ હેલ્ધી તો છે હવે શું કરવાનું છે ابھی આપ इसको જોબ હમ દો સે અડધો મિનિટ તક इसको ગરમ કે પહેલા ટોટલી हमने इससे 3 લે લીયા ઓકે બેસી મિનિટ આપણે ઓટ્સ નાખ્યા પછી એને થોડું કુક થવા દેવાનું છે પછી देखिए इसका जरा कलर हम लोग अगर नॉर्मली बनाते हैं ना तो ये कलर रहता है वाइट अभी क्या ये हल्का ब्राउन कलर डाल गया है ओके okay. और थोड़ा अलग अलग रह रहे हैं ओट्स ये बहुत ही बड़े रहते हैं ये बच्चे भी खा सकते हैं और बड़े भी खा सकते हैं खाने में कोई चिपका हर नहीं लगता ओके okay. तो અને શેફ અત્યારે આપણે ઓટ્સ નાખીને જે કુક કરી રહ્યા છે દૂધમાં તો એ વખતે ફ્લેમ કેવી રાખવાની હોય છે ફ્લેમ આપકો બહુત સ્લો ફાયર મે રાખ સકતે હે આપ ઇસકો સ્લો ફ્લેમ પર જ કુક કરવાના છે ઓકે ક્યુકી યે ચીઝ જરૂરી નહી હે કી બહુત જ્યાદા હીટ દિયા જાયે ઓર જરૂરી નહી હે ઓવર કુક કિયા જાયે નોર્મલ ટેમ્પરેચર મે ઇસકો આપ બના કે રેડી કર સકતે હે અને આ જે રેસિપી આપણે બનાવી રહ્યા છે એ જારે બનીને રેડી થસે ત્યારે એની કન્સિસ્ટન્સી કેવી રહે છે પહેલે મે બોલ ચુકા હું કી અગર જો ઇસમે જો દૂધ કા ક્વોન્ટિટી ડાલા ગયા ઓર और ओट्स का क्वांटिटी डाला गया और उसको रोस्ट किया गया ताकि ये स्प्रेडिंग रहे स्प्रेडिंग ओके okay. अलग-अलग रहे आर एस भी नहीं है कंसिस्टेंसी है ये आपरे ओट्स ना प्रमाण ऊपर डिपेंड छे के जो ओट्स વધારે લઈસુ તો એ સેમી થીક રહેશે અને ઓટ્સ નું પ્રમાણ આપણે દૂધ કરતા ઓછું રાખીસુ તો એ થોડું લિક્વિડ ફોર્મ માં રહેશે ओके ओके तो ये जो जिस तरह से કાઢ્યા મને બાળકો के लिए आप थोड़ा सा लिक्विड रखिए और अगर बड़ों के लिए बनाते तो थोड़ा सा ड्राई जैसा अच्छा क्या नॉन मोल्ड मोटिकनेस तो अभी अभी ये ऑलमोस्ट तैयार हो गया आपके और थोड़ा लिक्विड जैसे हमने रखा जैसे मीडियम में ये लिक्विड ज़्यादा भी नहीं कम भी नहीं है और इसके बाद में हम पोर्शन बॉल में डालेंगे और इसको थोड़ा लेमन जूस ऐड करेंगे हम ताकि इसकी दर, इसकी वजह से अगर बच्चे खाए तो उसको ओमेट ना आए ओके okay. वन टी स्पून हम डालेंगे बाल्को ने जब आप डिश करी जो तो लेमन जूस ना कारण एना वोमिटिंग जो फील नहीं था नहीं। ये बहुत बढ़िया राईगन के लिए ओके और पिन सब शुगर हम डालेंगे सो वो बच्चों के जो मुंह में स्वीट उनको बहुत बढ़िया लगता है और वो लोग जल्दी से चीज को खा लेते हैं ले ले मना नहीं करेगा और उसके बाद में आप

પાઉલ પણ ખૂબ જ અટ્રેક્ટિવ લીધો છે અને બાળકોને આંબી આંખ ને ગમી જાય તો જ એ લોકો ખાવાનું પસંદ કરતા હોય છે કારણ કે બાળકોને નખરા આંબી ખૂબ જ વધારે હોય છે કે આ નથી ભાવતું આ નથી ભાવતું એટલે જો આવી રીતે ખૂબ જ સરસ રીતે એને સર્વ કરીશું તેને ખબર જ નહીં પડે કે આપણે એને શું પીરસી રહ્યા છે અને લોકો આરામથી ખાઈ લેશે તો જ કિબતે થોડોસો લેમ ક્રશ ઓકે લેમન ઝેસ્ટ છે ને આપણે જે ફ્રેશ લીંબુ હોય એની છાલને ઉપરથી ખમણે લીધી છે અને એનાથી આપણે ગાર્નિશિંગ આપીએ છે જે ખૂબ સરસ મજાની ફ્લેવર આવશે હમ ખુબસુરત લાગશે આપકે હલકા સા ગ્રીન ગ્રીન લાગશે ઓર ઇસકે બાદ મે હમ ઉત એક મિન્ટ લીવ્સ પુદીના પાનથી ગાર્નિશ કરીએ છે और एक डालेंगे चेरी टोमेटो जो सिंपली जस्ट फॉर लुकिंग वेज गुड ये हमारा लेमन ओट्स मिल रेडी है और आप इसको साफ कर सकते हैं टेस्ट okay. कर सकते हैं थैंक यू सो मच शेफ લેમન ઓટ્સ મિલ બનીને એકદમ રેડી છે તેની રીત હું તમને ચોક્કસથી લખાવીશ પણ